Rashid Salutra, Rashid Salutra. ਜੇ ਕੋਈ ਸ਼ੱਕ ਨਹੀਂ ਆ ਮੇਰੀ ਚੈੱਕ ਨਹੀਂ ਬੀਬਾ ਜੱਟ ਦਿਆ ਚੱਲੇ ਸਰਦਾਰੀ ਲੱਗੇ ਚੈੱਕ ਨਹੀਂ ਵੱਡੇ ਚੈੱਕ ਨਹੀਂ ਉੱਤੇ ਵਾਲੇ ਨਾਲ ਲਾਈ ਬੈਠਾ ਯਾਰੀ ਬੈਠਾ ਕਰ ਪੰਪ ਹੁੰਦੇ ਡੋਲੇ ਚੈੱਕ ਕਰ ਹੱਥ ਹੁੰਦੇ ਹੌਲੇ ਚੈੱਕ ਕਰ ਹਿੰਦੀ ਸਾਹਿਬ ਫੈਬ ਗੋਰੀਏ ਨਹੀਂ ਚੈੱਕ ਕਰ ਸ਼ਹਿਰ ਵਿੱਚ ਰੋਲੇ ਚੈੱਕ ਕਰ ਯਾਰ ਬੇਲੀ ਗੱਭਰੂ ਤੇ ਚੈੱਕ ਕਰ ਨਾਲ ਜੋ ਬਿਠਾਏ ਚੈੱਕ ਕਰ ਅਟੈਂਸ਼ਨ ਜੋ ਗੇਨ ਕਰਦੇ ਚੈੱਕ चले सरदारी लगे चैक नहीं चैक नहीं उत्ते आले नाल लाई बैठा हार ता नहीं जिहड़ा हार जाण वाले डर कोल ओनू ही ता जित्तणे दा वल हो जावे मिलदी परोसी नहीं ओ कामयाबी थाल विच पहला पहला औकड़ा भी पेश हुंदिया आपे बंदा सिख जांदा खा खा के ठोकरा जी ठोकरा बदामा नालों तेज हुंदिया हौली हौली हासिल मुकाम हुंदा आ हौली हौली मेहनता दा नाम हुंदा आ कर जिथे करे देने जेड़े रीस चेक कर इन्हां नूं मार की है जेलसी चेक कर जिवें आपां कर दे थलाई चेक कर आपां रहने आ ग्राउंडेड पढ़े लिखे नूं लिया पकड़ दे डिक्टेट तेरी बुद्धि अंडू मन बरे एजुकेट।